अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे ॾिसो पिया प्रोग्राम दी न्यूज़ रिव्यू। मां सनाउल्ला हाशपाणी अवांजी ख़िदमत में हाज़िर आहियां। नाज़रीन, पाण प्रोग्राम जे पहिरें हिस्से में ॻाल्हि ॿोल कंदासीं त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ 5 अगस्त ते एहतिजाजी तहरीक शुरू करण जो ऐलान कयो आहे। छा पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी जेकी हीअ तहरीक आहे उहा कामयाबु थींदी या माज़ी जे ॿियनि तहरीकुनि जीअं हीअ बि फ्लॉप थींदी? छो त माज़ी जूं जेकियूं ॿियूं तहरीकूं बानी जी रिहाई जे लाइ शुरू थियूं उहे के असराइतियूं असांखे नज़र न आयूं, न ई उन्हनि मां को एॾो फ्रूटफुल रिज़ल्ट साम्हूं आयो। ऐं हाणे ताज़ियूं ई नवंबर जे केसिस में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे केतिरनि ई अॻुवाणनि खे सज़ाऊं बि मिलियूं आहिनि। छा उहे सज़ाऊं इन तहरीक ते असरअंदाज़ थींदियूं या न, इनखे पाण डिस्कस कंदासीं। ऐं गॾोगॾु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे अॻुवाणनि जेको आहे सलमान अकरम राजा ऐं बैरिस्टर अली ज़फ़र इहा तस्दीक कई आहे त बानी PTI जे जेके पुट आहिनि उहे पाकिस्तान ईंदा, पर पार्टी अॻुवाणनि जेको तफ़सील आहिनि उहे ॿुधाइण खां इनकार कयो आहे। के बि तफ़सील हिन वक़्त ताईं इन हवाले सां साम्हूं न आहिनि अची सघिया त हू कॾहिं ईंदा। छा पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जेको बानी आहे उन जा जेके पुट पाकिस्तान ईंदा, छा पीउ सां मुलाक़ात करे वापसि सॼा वेंदा या तहरीक हलाईंदा या उनजी जेकी रिहाई जी तहरीक ही 5 अगस्त खां शुरू थियणु वञे पई उन में हिसो वठंदा? इन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। ऐं ॿिए पासे जेके अपोज़िशन आहे उन आल पार्टीज़ कॉन्फ्रेंस सॾाइण जो बि ऐलान कयो आहे। छा इस्लामाबाद हिकु भेरो ॿीहर सियासी सरगर्मियुनि जो हूअं बि मर्कज़ आहे? छा वरी ॿीहर जेको सियासी गर्मीपंद आहे उहो वधंदो? उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। सीनियर सहाफ़ी तजिया निगार इमदाद सूमरो साहिब असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे। इमदाद साहिब, अस्सलाम वालेकुम। जी इमदाद साहिब, सभ खां पहिरियां वॾी महिरबानी, अव्हां वक़्तु कढियो आहे। अव्हां खां ॼाणणु चाहींदासीं त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जेको आहे उहा पंहिंजे इतिहादी जेके आहिनि उन्हनि सां गॾिजी हिकु तहरीक हलाइणु वञे पई 5 अगस्त ते। छा पिया सम्झो अव्हां इन तहरीक जो? छा मुस्तक़बिल हूंदो? छा माज़ी जी तहरीकुनि जीअं हीअ बि फ्लॉप थी वेंदी या ही का नतीजा ॾेई सघंदी पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खे? ॾिसो सनाउल्ला, तहरीक त हलाइणी आहे तहरीक इंसाफ़ खे। बाक़ी जेके इतिहाद में जमातूं आहिनि उन्हनि मां का वॾी पॉलिटिकल पार्टी इन लेवल जी कोन्हे जेका वॾी का जानदार तहरीक हलाए सघे। उन इतिहाद में पॉलिटिकल पार्टी जेका आहे उहा त महमूद खान चिश्ती साहिब जी पश्तूनख्वा मिली अवामी पार्टी। कुझु मज़हबी जमातूं बि आहिनि, सुन्नी इतिहाद काउंसिल आहे या वरी जेका मजलिस मुस्लिमीन आहिनि उहे उन्हनि सां गॾु आहिनि। मुस्तान नवाज़ खोखर बतौर शख़्सियत उन्हनि सां गॾु आहिनि। सो को वॾी का जमात जेके चइजे पॉलिटिकल उहा त कोन्हे। हाणे जेकर PTI खे ॾिसे त इवन कल्ह बि जेको इमरान ख़ान साहिबु ट्वीट कयो आहे, अॼु बि उनखे रिपीट कयो आहे अंग्रेज़ीअ में, त हुननि जो इहो चवणु आहे त बाबा पार्टीअ जेके अॻुवान आहिनि उन्हनि उनखे मायूस कयो आहे, मोमेंटम नाहे ठहियो तहरीक जो। सो हिकिड़े पासे PTI जेका 5 अगस्त ते लाहौर में मीनार पाकिस्तान ते जलसो करण जो ऐलान कयो वेठी आहे। ॿिए पासे जेको इतिहाद आहे हीअ जेको तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान, उहो इतिहाद जेको आहे उहो 5 अगस्त ते वरी करणु चाहे थो APC। सो का हिकिड़ी नाहे उन्हनि वटि का हिकमत अमली। उनजे करे मूंखे नथो लॻे त का ही तहरीक PTI या ही इतिहाद जेको आहे उहो हलाए सघण जी पोज़ीशन में आहे या सघ में आहे। तहरीक लाइ लीडरशिप खपंदी आहे, लीडरशिप जेका आहे उहा आहे ई कोन्हे सॼी तहरीक खे। महमूद खान चिश्ती जी सरबराही में जेको इतिहाद आहे उहो हिकिड़ो फ़ैसिलो जेकॾहिं कंदा त इमरान ख़ान उनखे जेको आहे वीटो करे छॾींदा, या वरी जेकॾहिं ही कुझु करणु चाहींदा त इमरान ख़ान उहो करण कोन थो ॾिए पियो। सो नथो लॻे मूंखे त का तहरीक जेका आहे उहा उथंदी। हा, आहिस्ता आहिस्ता अॻिते हली को ज़ोर पकिड़े, कुझु माज़ी जी ग़लतियुनि मां इमरान ख़ान साहिबु सबक़ सिखी जेको आहे तहरीक जी जेका क़यादत आहे उन्हनि खे बाख़्तियार बणाए त पोइ त हिकिड़ी ॿी ॻाल्हि आहे। पर फ़िलहाल अगस्त जेको आहे वारो महीनो, उहो बि अगस्त जेको आहे उहो असां जेको हिते पाकिस्तान में जेका मौसम आहे उन मुताबिक़ अगस्त जो महीनो त कंहिं हवाले सां तहरीक सूटेबल न आहे। उहो बि बदतरीन मानसून हलनि था पिया, बारिशूं आहिनि, इहे हलंदियूं अगस्त जे मिड ताईं। थी सघे थो त उन खां अॻिते बि वञनि। तव्हांखे यादि हूंदो जेको 2022 वारो जेको पंहिंजो सिंध में जेको मानसून हुयो उहो सेप्टेंबर ताईं बि मींहं जेके आहिनि वसंदा रहिया हुआ ऐं पोइ उन खां पोइ ॿोॾि जी सूरत हाल जेका बरक़रार रही। सो इन में ॿोॾि जी सूरत हाल में को पंजाब ॾाढो बुरो पियो आहे। सो ॿोॾि जी सूरत हाल में मूंखे नथो लॻे त का तहरीक जेका आहे उथंदी या को PTI जी लीडरशिप माण्हुनि खे ॿाहिरि कढण में कामयाबु थी वेंदी या इतिहाद को माण्हू कढण में कामयाबु थी वेंदो। हीअ बेसिकली इमेच्योर मूव आहे। मुंहिंजो ख़्याल जेको इतिहाद आहे उन्हनि बिल्कुलु ठीकु कयो आहे APC को ठाहिण जो फ़ैसिलो करे। तहरीक जेका आहे अवामी तहरीक उहा बहरहाल सेप्टेंबर खां पोइ शायदि PTI जेका आहे उहा जेकॾहिं हलाए त माण्हू शायदि निकिरनि। हिन वक़्तु माण्हू मूंखे नथो लॻे त जेके मौसमी हालतूं आहिनि या जेको मानसून जी ॿोॾि जी सीज़न आहे उन में को माण्हू निकिरी सघंदो, मूंखे नथो लॻे। सही। अच्छा इमदाद साहिबु, हिकिड़ी ख़बर साम्हूं आई आहे ऐं चवनि पिया त PTI बानी जा जेके पुट आहिनि
क़ासिम सुलेमान उहे पाकिस्तान ईंदा ऐं सलमान अकबर राजा साहब बैरिस्टर अली ज़फ़र इन्हनि तस्दीक कई आहे, लेकिन तफ़सील साम्हूं न आहिनि अची सघिया। गुज़िरियल ॾींहुं अमेरिका जे अंदरि उन्हनि हिकिड़ी रिचर्ड कर्नल सां मुलाक़ात बि कई। अवां छा पिया सम्झो इहा मुलाक़ात जेकी आहे उहा केतिरी अहमियत जोगी आहे, ऐं जेकॾहिं बानी पीटीआई जा पुट पाकिस्तान अचनि था त छा उहा सिर्फ़ु जेके हिकिड़ी मुलाक़ात हूंदी पीउ सां, या कोई पॉलिटिकली एक्टिविटीज़ में बि हू हिसो वठी सघनि था? ॾिसो, उन्हनि रिचर्ड कर्नल सां मुलाक़ात कई आहे, पंहिंजो शर्मिन सां मुलाक़ात कई आहे, बैडमिन शर्मिन सां मुलाक़ात हुननि जी थी आहे, सेनेट कांग्रेसमैन आहिनि, मुलाक़ात हू कनि था पिया। अमेरिका में पहिरियों लॉबिंग कंदा, लॉबिंग माण्हुनि खे को आसरो मिले थो, उमेद मिले थी, उनजी कोशिशि आहे त ट्रम्प सां मुलाक़ात कनि। आसरो जेकॾहिं मिले थो, उनखे गारंटी मिले थी तव्हां पाकिस्तान वञो, तव्हांखे केरु कुझु न चवंदो, त पोइ पाकिस्तान ईंदा, अदरवाइज़ पाकिस्तान हू न ईंदा। पहिरीं ॻाल्हि इहा आहे। ॿी ॻाल्हि इहा, जेकॾहिं पाकिस्तान अची पंहिंजे वालिद सां मुलाक़ात करे वरी वापसि हलिया विया, जेका अॼु इमरान ख़ान बि ॻाल्हि कई आहे बकौल अलीमा ख़ान, त हुननि चयो आहे त बाबा तव्हां जेको आहे वञी उते आलमी अदालत में केस दाख़िल कयो त पाकिस्तान में इंसानी हुकुम जी ख़िलाफ़ती थियनि पियूं। इन जो मतिलबु इहो आहे त इमरान ख़ान पंहिंजे पुटनि खे नथो चाहे त को डिघे वक़्त लाइ पाकिस्तान में रहनि। हू उन्हनि खे इंटरनेशनली इस्तेमालु करणु चाहे थो, इंगेज करणु चाहे थो, त आलमी सतह ते उन लाइ लॉबिंग कंदा रहनि। सो जेकॾहिं आया बि त मुलाक़ात करे हिदायतूं वठी पीए खां, पोइ हलिया वेंदा, अचनि वञणु जारी रहंदो। मूंखे नज़र इहो नथो लॻे त को तहरीक में घणे वक़्त लाइ इहो मुमकिन आहे को एहतजाजी मुज़ाहिरे में या कंहिं जलसे में हुनजी अपीयरेंस थी वञे, हुन खां पोइ वापसि हलिया वञे, पर का डिघी तहरीक में मूंखे हू शामिलु थी वञणु नज़र था अचनि। सही। अच्छा, इन हवाले सां जेके इतलात वारा वफ़ाक़ी वज़ीर आहिनि तारड़ साहब, उन्हनि जो बयान बि साम्हूं आयो आहे। उहे चवनि था त पीटीआई बानी जा पुट भले पाकिस्तान अचनि ऐं ज़रूरु अचनि, असां उन्हनि खे भलीकार कंदासीं। छा इहो जेको पॉज़िटिव मैसेज हुकूमत जा वज़ीर हिन वक़्तु ॾियनि था, छा इहो ई मैसेज बाक़ी पोइ बि जेकॾहिं आया त बाक़ी रहंदो, या उनजे लाइ के पुटनि जे लाइ बि कई ॾुखियाऊं पैदा थी सघनि थियूं? त मुंहिंजो न आहे ख़्यालु उन लाइ छो ॾुखियाई पैदा थींदियूं। हीअ हुकूमत त पहिरियों बरात से ई हुकूमती वज़ीरनि चयो थी त गिरफ़्तार कया वेंदा, उन्हनि ग़लती कई हुई, हुनजो नेगेटिव इम्पैक्ट इंटरनेशनल थी। ज़ाहिर आहे हू जेको हुनजो नानको आहे, जेके नानाणा आहिनि उन्हनि ॿारनि जा, उहे हिकिड़े पावरफुल यहूदी फैमिली आहे, उन्हनि जा सॼी दुनिया में जेका इंटरनेशनल एस्टेब्लिशमेंट आहे उन में उन्हनि जा रूट्स आहिनि। सो इन क़िस्म जी ॻाल्हि करणु त हुकूमत खे खपे कोन पई। पर ॿी ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं हू हिते ईंदा ऐं पुरअमन तरीक़े सां रहंदा त पोइ छो केरु हुननि खे गिरफ़्तार करे, छो रोकींदो? हुननि जो मुल्क आहे, हुननि जे पीउ जो मुल्क आहे, पीउ हुननि जो हितां जो शहरी आहे, हुननि वटि नाइकोप आहे, पाकिस्तानी शहरियत आहे हुननि वटि, त अची सघनि था। उन्हनि मां आता तारड़ साहब जेका अॼु ॻाल्हि कई आहे, उहो पोइ भेरे जेको हुननि जे इहे जेके कयूं वियूं हुयूं, धमकियूं वग़ैरह ॾिनियूं वियूं हुयूं, उनजो जेको रिज़ल्ट आहे नेगेटिव, उन खां पोइ हुकूमत थोरो पंहिंजो रवैयो मटायो आहे। अदरवाइज़ जेको आहे हीअ इन में न हुया, इन ते पंहिंजो हुकूमत जो मूड जेको आहे उहो थोरो ॿियो हुयो। पर हाणे हुकूमत खे जेको आलमी तौर ते हुननि खे जेको नेगेटिव मैसेजिंग आई आहे हुकूमत खे, मुंहिंजो ख़्यालु आहे त उनजे करे हाणे पॉज़िटिव जेके आहिनि स्टेटमेंट जा मैसेज ॾियनि था। अच्छा, बसि इमदाद साहब, आख़िर में अवांजी राय ॼाणणु चाहींदासीं। अली अमीन गंडापुर साहब जा जारिहाणा बयान साम्हूं अचनि पिया। हू चवनि पिया के में कंहिं बि ऑपरेशन इजाज़त न ॾींदासीं। जेकॾहिं मुस्तक़बिल में अमन अमान जी सूरत हाल खे बरक़रार रखण लाइ वफ़ाक़ी हुकूमत ऑपरेशन जो फ़ैसिलो करे थी, त छा पिया सम्झो अवां की सूबाई हुकूमत खे रंडकू पैदा कंदी? छा सूबाई हुकूमत ऐं वफ़ाक़ आम्हूं साम्हूं थींदा? ॾिसो, उहो त रंडकू पैदा कनि था पिया। इमरान ख़ान पंहिंजे दौर में तालिबान खे आंदो हुयो, जंहिंजो एतिराफ़ कयो जनरल फ़ैज़ हमीद, इमरान ख़ान ऐं जनरल क़मर जावेद बाजवा। हाणे उन्हनि अची पाकिस्तान में जेको आहे दहशतगर्द जी नई लहर आंदी आहे। हाणे उन्हनि जे ख़िलाफ़ु जेकॾहिं रियासत को एक्शन करणु चाहे थी त हीअ रंडक विझनि था पिया। अॼु बि जेका APC थी आहे, उन APC खां पोइ जेको ॿोली इस्तेमालु कई वई आहे त असां हुते जेको आहे ड्रोन इस्तेमालु करणु न ॾींदासीं, ऑपरेशन थियणु न ॾींदासीं, या वरी जहिड़े नमूने जी धमकियूं ॾिनियूं आहिनि वफ़ाक़ खे। ज़ाहिर आहे उहो को सुठी शइ कोन्हे। हा, एतिरो ज़रूरु आहे त वफ़ाक़ी हुकूमत खे घुरिजे सूबाई हुकूमत खे ऑन बोर्ड वठी उन सां गॾिजी जेके उहे ऑपरेशन्स कंडक्ट करे। पर जेकॾहिं सूबाई हुकूमत उहो नथी करे त हीअ इंसर्जेंसी आहे। हीअ का अमन अमान जी आम सूरत हाल कोन्हे जो असां चऊं था अरिड़हीं तरमीम में सूबनि वटि जेको अख़्तियार आहे अमन अमान जो, हीउ उहो मामिलो आहे ई कोन। हीअ इंसर्जेंसी आहे। इंसर्जेंसी में जेके इंसर्जेंट्स आहिनि, जेके दहशतगर्द आहिनि, उन्हनि जी वज़ीर आला सपोर्ट कीअं करे सघे थो? वज़ीर आला कुझु ॿिया संगीन इल्ज़ाम बि लॻाया आहिनि, जंहिंजे जवाब में मोहसिन नक़वी साहब हिकिड़ो ट्वीट कयो आहे, इंतिहाई गैर संजीदा ट्वीट आहे, त ॿुधायो त बाबा हिकिड़ो डेरा इस्माइल ख़ान जो कहिड़ी सियासी शख़्सियत आहे, उहिदेदार आहे, जेको तालिबान खे केतिरो पतो ॾींदो आहे। पर हिकिड़ो वज़ीर दाख़िला बि इन क़िस्म जी मुक़ाबलेबाज़ी में पइजी वञे, उहो त हुनखे ॿुधाइणु घुरिजे त बाबा फलाणो जेको वज़ीर आहे या फलाणो वज़ीर आला आहे उहो तालिबान खे पतो थो ॾिए, हिन जे ख़िलाफ़ु एक्शन करणु घुरिजे। बाबा तूं पहिरियों तुंहिंजी ज़िमेदारी आहे सूबे जे माण्हुनि जे तहफ़ुज़ जी, त तूं पाण भतो थो ॾी, त उनजे ख़िलाफ़ु एक्शन छो नथो कराई? त इहा हिकिड़ी गैर संजीदगी वफ़ाक़ी वज़ीर दाख़िला जी सतह ते बि आहे। अली अमीन गंडापुर ज़ाहिर हिकिड़ी गैर संजीदा शख़्सियत आहिनि, पर जेका मोहसिन नक़वीअ जी हरकत कई आहे उहा ज़ाहिर आहे उहा कंहिं बि तौर ते
लेकिन वज़ीर दाख़िला खे कोन थो जुगाए त हिकिड़े सूबे में इंसर्जेंसी आहे ऐं उन सूबे में जेको माण्हुनि खे मैसेज हू ॾियनि पिया वफ़ाक़ी हुकूमत खे ख़बर आहे त हिकिड़ो वॾो उहिदेदार उते फता पियो ॾिए पर वफ़ाक़ी हुकूमत ख़ामोश वेठी आहे। सो अजीबो ग़रीब सूरत हाल आहे, पर गंडापुर ॿाहिरि कोशिशि इहा कंदा उन्हनि जी, छाकाणि तालिबान उनखे सपोर्ट कंदा रहिया आहिनि PTI खे वॾे पैमाने ते, उनजे करे उनजी कोशिशि हूंदी त उनखे महफ़ूज़ रखनि, कंहिं न कंहिं नाले सां कंहिं न कंहिं तरीक़े सां उहो कार्रवाई रोकनि। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त वफ़ाक़ी हुकूमत लाइ बि माज़ी में थींदो रहियो आहे त ऑपरेशन्स करे माण्हुनि खां घर ख़ाली कराया विया, ॻोठ ख़ाली कराया विया, माण्हू अञा वापसि विया त वरी साॻियो जेके इंसर्जेंट्स अची विया, तालिबान अची विया। सो इहो माण्हू उनजे करे तंग थी विया आहिनि त असां वञूं था, अलाह ताला लोटाए वापसि अचूं था, महिनत करे वरी ठाहियूं था, वरी जेको आहे दहशतगर्दी शुरू थी वञे थी, माण्हू उन खां तंग आहे त उनखे एड्रेस करणु घुरिजे वफ़ाक़ी हुकूमत खे। ठीकु आहे इमदाद साहब, वॾी महिरबानी। मां पंहिंजो नुक़्ता नज़र असांजे नाज़रीन जे साम्हूं रखियो। नाज़रीन, इमदाद सुमरो साहिब जी अवां ॻाल्हि ॿोल ॿुधी, हिन वक़्तु जेकी मौजूदा सियासी सूरत हाल आहे उन्हनि ते उन्हनि पंहिंजो नुक़्ता नज़र अव्हांजे साम्हूं रखियो। वठूं था मुख़्तसिर ब्रेक, ऐं ब्रेक खां पोइ पाण ॿीहर हाज़िर थींदासीं ऐं पंहिंजो ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम में पाण ॻाल्हि ॿोल कयूं पिया मौजूदा सियासी सूरत हाल जे हवाले सां। हिकु पासे जेकी अपोज़िशन आहे उहा ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस सॾाइण जो ऐलान कयो आहे, ऐं इहा जेकी एक्सपेक्टेड तारीख़ आहे उहा 31 जुलाई ऐं 1 अगस्त ॿुधाई पई वञे। त ॿिए पासे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ 5 अगस्त ते जेको आहे सो लाहौर में जलसे जो बि ऐलान करे चुकी आहे, ऐं 5 अगस्त खां जेके तहरीक जा जेके आहिनि उहे ॿुधाए पंहिंजी तहरीक हिकिड़ी शुरू थींदी, ऐं उहा सगारी तहरीक हूंदी। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ पंहिंजी पर में जेकी आहे उहा तयारियूं थो करे पई, पर हाणे ॾिसिजे त इहा तहरीक कामयाबु थींदी या न थींदी। वरी ॿिए पासे पाण ॾिठो त 2 ॾींहं अॻु जेके पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे अॻुवाणनि खे नवंबर जे केसिस में सज़ाऊं आयूं, पर शाह महमूद कुरैशी साहब उहे माण्हू आहिनि जिन खे बरियत मिली हुई, जंहिंखां पोइ शाह महमूद कुरैशी साहब जी बरियत ते केतिरा ई सवाल बि उथी रहिया आहिनि, ऐं इन हवाले सां वज़ाहतूं बि ॾियणियूं पइजी रहियूं आहिनि। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे अॻुवाणनि खे सलमान अकबर राजा साहब जो जेको बयानु आयो आहे, उन्हनि चयो आहे त शाह महमूद कुरैशी साहब पार्टी खे लीड न कंदा। इन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। सीनियर सहाफ़ी तजिया निगार शाहीन कुरैशी साहब असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन किया है। शाहीन साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी। सही शाहीन साहब, पहले बातचीत कर लेते हैं कुरैशी साहब पे। तो शाह महमूद कुरैशी साहब को बरियत मिल चुकी है, बाकी दीगर जो रहनुमा थे उनको सजाएं मिल गई, तो आप क्या समझ रहे हैं, कुरैशी साहब बाहर आएंगे या अभी जो है बरियत तो मिल गई लेकिन आज़ादी अभी उन्हें नहीं मिलेगी? और दूसरा ये क्या वो पार्टी को लीड कर पाएंगे, करेंगे, क्या आप समझते हैं क्या होने वाला है मुस्तकबिल में? देखिए, जो हाइब्रिड प्लस प्लस सिस्टम में हम जिसमें से गुजर रहे हैं वो मुल्क का एक अजीब तारीखी फेज है, क्योंकि इससे पहले भी हाइब्रिड सिस्टम चल रहा था और उसमें कॉन्फ्लिक्ट सिचुएशन हुई पैदा खुद अमंगस्ट एस्टेब्लिशमेंट, और जो लाने वाले थे इमरान खान को उनके माबैन ही इख्तलाफात हुए, तो लिहाजा उसे रुखसत किया गया। तो बाद अज़ां जो है मामलात जो हैं वो उसको इख्तसार के साथ भी मैं बताऊं, जिसमें 9 मई भी आ जाएगी, कुरैशी साहब भी आ जाएंगे, तो वो मंजरनामा ये था कि क्योंकि इस्टेब्लिशमेंट के अंदर कन्फ्यूजन थी तो प्रोजेक्ट इमरान खान को क्लोज करने में बहुत अरसा लग गया, और जिस तनाजुर में आपने इनकी रिहाई की बात की है, बरी होने की बात की है शाह महमूद कुरैशी साहब के, वो भी तो सवाल उसी तसलसल में है ना, कि जिस तरह पहले जावेद हाशमी साहब ने कहा था कि जी कोर्टों के जरिए जो है उसको भेजा जाएगा नवाज शरीफ को, तो वो चले गए थे। उसके बाद जो है सिलेक्टेड सिस्टम आया, सिलेक्टेड सिस्टम के कॉन्फ्लिक्ट के बाद जो मौजूदा सेटअप चल रहा है उसमें भी तो जो है बहुत सारे क्वेश्चन है ना, कि जिन लोगों ने 9 मई किया और जिन लोगों ने प्रेस कॉन्फ्रेंसेस की उनमें फर्क आ गया। जिन्होंने इस्तेहकाम पार्टियां बनाई और जिन्होंने इस्तेहकाम पार्टी बनाई और सूबा सरहद के वो सदर भी, खैबर पख्तूनख्वान के वो सदर भी थे, वो माशाल्लाह आज काबीना में बैठे हुए हैं। तो ये इतने ज्यादा मामलात हैं जो इतना आसानी से लोग तबसरा करते हैं, वो बनता नहीं है। ये तो डिपेंड करता है कि इस्टेब्लिशमेंट मामलात को किस तरफ लेके जाएगी और माशरे के तजादात जो हैं वो ओवरऑल किस तरफ जा रहे हैं।
دیکھیے نہ تو پاکستان کے اندر پہلے بھی کوئی ایسا جمہوری نظام جو ہے اس کو چلنے دیا گیا ہے. آج کے تو نظام کو کوئی جمہوریت کا مبنی نظام نہیں کہے گا. وہ اس کو یہی بہت بھی اگر سافٹلی کہا جائے تو کرائسس مینجمنٹ کہا جائے گا, کہ جہاں اقتصادی بدحالی اور جو ہے دیوالیہ پن کی سٹیج سے نکالنے کی کاوشیں ہیں, جہاں پہ جس طرح کی حکومتیں ہیں, جس طرح سے وزیر اعظم کی حیثیت ہے, کہ گزشتہ روز کا آپ دیکھ لیجئے کہ ایپٹما کے جو ہے صنعت کاروں نے جو ملاقات کی ہے جی ایچ کیو میں اور اپنا فیلڈ مارشل صاحب سے, تو انہوں نے وہیں پہ موقع پہ ہدایات جاری کی ہیں کہ ان سے ملیے. تو یہ بہت سارے ان سوالات کی موجودگی میں اس طرح کا سوال کہ کون جو ہے وہ کیا کرے گا, یہ سنبھال لے گا پارٹی کو یا نہیں سنبھالے گا, تو اس پہ میں کیا آپ کو جواب دوں کہ یہ تو نظام ہی جو ہے آلریڈی پاور پالیٹکس چل رہی ہے, ہائیبرڈ سسٹم چل رہا ہے, جس کے اندر ہر دوسرا جو فریق ہے وہ کمپرومائزڈ ہے. یعنی جو ڈیموکریسی سے بھی واسطہ رکھتے ہیں اور اپنی شناخت رکھتے ہیں, ان کا بھی اس وقت ڈیموکریٹک سٹانس نہیں ہے, کیونکہ دوسری جانب جو ہے عمران خان پاکستان کی پالیٹکس کو وہاں لے گئے ہیں کہ یا تو ایک اس اینڈ پہ جانا پڑتا ہے یا دوسرے اینڈ پہ جانا پڑتا ہے, اس لیے کہ پاپولسٹ پالیٹکس کی پاکستان میں سچویشن اتنی دور جا چکی ہے کہ کوئی بھی سیاسی نظریاتی آدمی جمہوریت کے بارے میں کیا کھل کے بات کرے گا کہ یہاں پر تو جو ہے کوئی جمہوری پاسٹ نہیں ہے پی ٹی آئی کا, کہ وہ کوئی ایسا کہہ رہے ہیں کہ وہ جمہوریت کی بحالی کے لیے کوئی 5 اگست کو نکلنا چاہ رہے ہیں اور ان کے رویے بہت زیادہ جمہوری ہیں. ارے بھائی وہ تو روزانہ یہ کہہ رہے تھے کہ ہم نے حکومت سے یا پارلیمنٹ سے یا کسی سے بات نہیں کرنی, ہم نے ان سے بات کرنی ہے جن کے پاس طاقت ہے, جن کے پاس فیصلہ کن حیثیت ہے, ان سے بات کرنا چاہتے تھے. تو وہ لوگ جو طاقتوروں سے بات کرنا چاہتے تھے اور طاقتور ان سے بات نہیں کرنا چاہ رہے, تو ان کی جمہوریت کا خواب اور جمہوریت کا نعرہ اور جمہوریت کی جدوجہد کیا ہوگی کہ کل تک جو ہے وہ مولانا فضل الرحمان صاحب کو آگے کرتے تھے اور 2 دن پہلے بیٹھ کر انہوں نے حکومت کے ساتھ سینٹ کی سیٹوں کا بٹوارہ بھی کیا, جس میں فضل الرحمان صاحب کو بھی سیٹیں مل گئیں اور خود بھی انہوں نے کر دیا, اور اس کے اندر ہر پارٹی کے ارب پتی جو ہیں وہ بھی آگے ٹیکنوکریٹس کی سیٹ پہ. تو یہ جو کچھ ارینجمنٹ ہے یہ پاور پالیٹکس کا ایسا ارینجمنٹ ہے جس میں اگر سیاسی نظریاتی سوال کیا جائے تو میں سمجھتا ہوں کہ کوئی آدمی اس کا آنیسٹلی سیاسی جواب اس لیے نہیں دے سکتا کہ پاکستان میں منظرنامہ سیاسی نہیں ہے, پاکستان میں ایکسٹرا پولیٹیکل ہے, ماورائے سیاست ہے, اس سے بالا ہے, اور جہاں پر آپ یہ دیکھ سکتے ہیں کہ یہ جمہوریت کے لیے جدوجہد کیسے ہو سکتی ہے کہ کل تک جو حکومت یا جو ان کے جو ہیں بانی پی ٹی آئی یا ان کی بہن آ کے کہہ رہی تھیں کہ ہمیں بتائیں تو صحیح آپ کی ڈیمانڈ کیا ہے, ہم غور بھی کریں کہ آپ چاہتے کیا ہیں ہم سے. تو وہ لوگ اگر آپ 5 اگست کی بات کریں اور ان کے صاحبزادے جو ہیں 2 سال کے بعد اب امریکہ جائیں اور امریکہ سے جو ہے تانے بانے ہلائے جا رہے ہیں, تو میں نہیں سمجھتا کہ یہ کوئی ایسا سیاسی منظرنامہ کوئی پاکستان کے اندر جمہوری نظام کی جدوجہد کے کھاتے میں ڈالا جائے گا. یہ جو ہے عمران خان کی رہائی کے لیے پاور پالیٹکس ہو رہی ہے, یا یہ جو 9 مئی کی سزاؤں کا سلسلے کا اعلان شروع ہوا ہے اس کے پس منظر میں ہے 26ویں آئینی ترمیم جو ہوئی ہے وہ کیا ہو چکی ہے کہ پاکستان کے موجودہ آئین کی حیثیت جو ہے وہ کوسچن مارک بن گئی. اور اسی کے اوپر بھی یہ تبصرہ کرنا بہت ضروری ہے کہ 26ویں آئینی ترمیم کے بغیر بھی کیا چارہ کار تھا کہ جب ہماری جوڈیشری جس طرح کے فیصلے کر رہی تھی اور جس طرح وہ پولیٹیکل ایکٹیویزم کر چکی ہے جوڈیشری, تو اگر کسی ایک طرف بھی آپ دیکھیں تو عدم توازن ہے کہ اگر جوڈیشری کو 26ویں آئینی ترمیم کے تحت یہ پارلیمنٹ میں اس کے دانت جو تیز تھے ان کو کھردرا نہ خراب نہ کرتے تو وہ ان کے سیٹ اپ کو لے کے جانے کے لیے تیار ہے, اس لیے کہ جوڈیشری اپنے طور پر اپنے آئینی دائرہ کار میں نہیں ہے, اسی طرح جس طرح اسٹیبلشمنٹ اپنے آئینی دائرہ کار کو بہت آگے بڑھا چکی ہے.
اور بہت ساری سیاسی جماعتیں بالخصوص نون لیگ تو جو ہے اس کے اندر وہ ٹھیکے پہ دے چکی ہے سارا کچھ. تو میں نہیں سمجھتا کہ اس پہ ہم کوئی سیاسی تجزیہ کریں کہ کیا شاہ محمود قریشی پارٹی کو سنبھال لیں گے, کیا ڈیل کل کو کیا ہو جائے گی, کیا پارلیز ہو جائیں گی. کیا اس ملک کی تاریخ نہیں ہے کہ جو ہے نواز شریف کو دونوں بار سزا ملی اور ایک بار وہ سعودی عرب چلے گئے, ایک بار وہ لندن چلے گئے, پھر وہ آتے ہیں تو آ کے سارا معاملہ سیٹل ہو گیا, اور وہ جو کل کو پاناما کے ملزمان تھے آج وہ حکومت میں بیٹھے ہوئے ہیں. تو یہ بات جو ہے نا, جو بھی صحافی جمہوریت سے اور سچائی سے وابستگی کو جوڑے ہوئے ہیں وہ تو ان حقائق کو نظر انداز کر کے اگر اس طرح کے جو ہے باتیں کر دیں کہ جی وہ آ کے سنبھال لیں گے, وہ نہیں سنبھالیں گے. ہم کیسے کہہ سکتے ہیں کہ کوئی سنبھالے گا؟ پارٹی کی حیثیت کیا ہے؟ پارٹی کے اندر جو ہے ٹکٹیں جو ہیں بک رہی ہیں. پارٹی جو ہے اسی حکومت کے جس کے خلاف 5 تاریخ کو تحریک چلانا چاہ رہی ہے ان کے ساتھ مل کر سینٹ کا الیکشن لڑ رہی ہے. پارٹی کے اندر جو ہے کارکن جو ہیں وہ وڈراول نہیں لیتے کہ میں نامزدگی کے کاغذات واپس لینے کے لیے تیار نہیں ہوں, اور اپنی پارٹی کی قیادت پہ الزام لگا رہے ہیں کہ سودے بازی ہو رہی ہے. تو میں نہیں سمجھتا کہ پاکستان کے اندر کوئی عمل جمہوری عمل کے طور پہ چل رہا ہے. جس ملک کے اندر ایپٹما کا وفد جا کر فیلڈ مارشل سے ملے اور وہاں سے پرائم منسٹر کو ہدایات دی جائیں, تو میں سمجھتا ہوں کہ جمہوریت کا سفر کافی دور مجھے تو نظر آتا ہے. اور یہ اس کا لاجیکل اینڈ کیسے ہوگی, اس کی ٹرانسفارمیشن کیسے ہوگی, اس کی نئی ارتقائی شکلیں کیا ممکن ہوں گی, میں کچھ کہہ نہیں سکتا, اس لیے کہ بہت زیادہ کنفیوژن ہے. صحیح. اچھا قریشی صاحب, دوسری جانب جو پاکستان تحریک انصاف 5 اگست کو احتجاجی تحریک کا اعلان کرنے جا رہی ہے, وہیں جو ہے وہ اپوزیشن نے آل پارٹیز کانفرنس کا جو ہے وہ اعلان کیا ہوا ہے. یہ موجودہ صورتحال کیا تحریک کے لیے موضوع ہے آپ سمجھتے ہیں؟ کیونکہ اگست کا مہینہ ہے اور 5 اگست میں تاریخ رکھ دی ہے, مونسون بھی چل رہا ہے, ایک یہ بھی بتایا جا رہا ہے کیونکہ ماضی کے اندر جو مونسون تھا 2022 میں وہ اس کا اسپیل بہت زیادہ چلا تھا. تو کیا یہ موجودہ صورتحال اس تحریک کے لیے درست ہے کہ وہ اس ماحول میں, اس موجودہ سیاسی صورتحال کے اندر وہ ایک بڑی تحریک چلا سکے جو سسٹینیبل ہو؟ دیکھیے, ایک تو جو ہے نا کہ ہماری گلوبل وارمنگ اور جو سیلاب اور زیادہ بارش کی تباہ کاریوں کے اثرات کا فیکٹر ہے. دوسری جانب کوئی پہلے جو بات ہو رہی تھی, گرمیوں کی بات ہو رہی تھی کہ چلچلاتی دھوپ میں کون نکلے گا. پھر یہ ہوتا ہے کہ دیکھیے جب تحریکیں چلی ہیں پاکستان کے اندر بڑی بڑی, ایوب خان کے خلاف, یحییٰ خان کے خلاف, مشرف کے خلاف, جب تحریکیں سیاسی طور پر چلتی ہیں, نظریاتی اس کی کوئی بنیاد ہوتی ہے, سنگل ایجنڈا ہے, مارڈی کے دور میں تھا بحالی جمہوریت, تو لوگوں نے قربانیاں دیں. اور دیکھیے گن شپ ہیلی کاپٹر بھی چلے ہیں, اور مجھے سارا پتہ ہے مہراب پور کا, کسانوں موروں کا, میں نے سندھ میں آ کے وزٹ کیا تھا. لیکن جب سیاسی عمل ہوتا ہے وہ سیاسی عمل کے طور پہ دیکھا جاتا ہے. یہ سیاسی عمل نہیں ہے, یہ کوئی نیا تجربہ ہو رہا ہے, اور جس کے بارے میں کل آپ کوئی نہیں کہہ سکتے کہ کل کو جو ہے آپ کے نائب وزیر اعظم ڈار صاحب جو ہیں امریکہ کے سیکرٹری خارجہ کو ملیں گے اور وہاں انہیں کیا لائن دے دی جائے گی. ہمیں کیا پتا تھا کہ جو ہے فیلڈ مارشل صاحب سے ملاقات ہوگی, اور ہمیں آج بھی نہیں پتا کہ پاکستان کے ساتھ تجارتی جو ایجنڈا ہے اور جو ٹیرف آنا ہے وہ 18% آنا ہے, 20% آنا ہے, 30% آنا ہے, کون اس کو ڈیل کر رہا ہے. تو یہ معاملات ایسے نہیں ہیں کہ بھئی ہم اس کے اندر یہ بات کریں کہ بارش کے وجہ سے ہو جائے گا, نہیں ہوگا. یہاں پہ جنرل کیانی جو ہیں خود نکلواتے رہے, نواز شریف نکلے ہیں, اور اعتزاز احسن بھی نواز شریف کے ساتھ تھے, اور ججوں کی بحالی تھی تو گجرانوالہ سے ہی بحالی کر دی گئی تھی. تو یہاں پہ ہر وہ چیز جس کو آپ لطیفے کے طور پر یا واقعے کے طور پر, گپ شپ کے طور پہ سنانا چاہیں, وہ بھی پاکستان کی تاریخ میں ہو چکا ہے کہ جس طرح بات چیت واک کے درمیان یا جاگنگ کے ٹریک کے اوپر بڑے بڑے صحافی حامد میر, منو بھائی بات کرتے تھے کہ بٹو صاحب بحال ہوں گے, اس کے بعد وہ نقی صاحب آ جائیں گے, پنجاب میں یہ چیز ہوگی. یہ چیزیں پاکستان کے عوام نے خود اپنی آنکھوں سے جو کہانیاں سنتے تھے ان کو عملی شکل میں بھی دیکھا ہے. ہمیں کیا پتا کہ کل کو کیا معاملات ہو جائیں, وہی تحریک بن جائے
या वही मामला सॉर्ट आउट हो जाएं, तो वो फिर बारिश भी खत्म हो जाएगी और वो जो है सैलाब की कैफियत भी खत्म हो जाएगी। और अगर हम दूसरे तरीके से जायजा लें तो इन्होंने तो ऑलरेडी पीटीआई ने बाकायदा मुसल्लाह भी कोशिश की है, फौज के अंदर जो है अपॉइंटमेंट्स के ऊपर भी बहुत खतरनाक खेल खेलने की कोशिशें की हैं और बहुत आगे बढ़कर करीब से निकल के खेले हैं। उसके बाद भी उन्होंने इस्लामाबाद पे हमला किया, जिस तरह दाखिल हुए वो सियासी अमल नहीं था। सियासी अमल सियासी तौर पे किया जाता है, आप पैरालाइज करते हैं, आप दबाव डालते हैं, लेकिन इस तरह जो हो रहा था उसकी भी वजह खुद इस्टेब्लिशमेंट के अंदर तजादात थे कि वो उनको बर वक्त रोका नहीं गया और ग्लोरिफिकेशन हुई और जिसमें बानी पीटीआई का झंडा गड़ गया कि भाई उसको तो वो मीर सादिक कहे या मीर जाफर कहे, वो तो इतना बहादुर आदमी है, वो जिसे मर्जी जो मर्जी कह रहा है और जलसे जुलूस और सड़कों से अंदर जा ही नहीं रहा, वो सड़कों पे फिर रहा है, उसे कोई पकड़ ही नहीं सकता। हमने बयान सुने कि कोई माई का लाल हाथ लगा के दिखाए, तो वो सारा कुछ ऐसा होता रहा है। तो लिहाजा आप ये नहीं कह सकते कि मौसमी तगय्युरात पे या बारिशों पे या फ्लड आ जाने पर कामयाब हो तहरीकें। बड़े सख्त हालात में भी जो है तहरीकें कामयाब हुई हैं और उनका इम्पैक्ट हुआ है सियासी तौर पर, जिसके अंदर बड़े बड़े जो हैं आमिरों को, ज़ियाउल हक वगैरह को भी नॉन पार्टी इलेक्शन में और बाद अज़ां खुद अपने आप से जाना पड़ा। तो बहुत सारी चीज़ें होती हैं, चाय के कप के और होठों के दरमियान बड़े फासले होते हैं, क्योंकि पाकिस्तान की सियासत जो है एक अपनी मखसूस शनाख्त रखती है। इस्टेब्लिशमेंट का रोल उसकी नफी नहीं की जा सकती कि पूरे 8वीं दिहाई जो ये जारी है इसके अंदर जितना मौसर रोल रहा है, जितना डोमिनियरिंग फैक्टर रहा है, जिस तरह खारजा अमूर और जिस तरह माली अमूर, खजाना के अमूर के अंदर फौज का किरदार रहा है, आज भी SIFC में वो किरदार नुमाया तौर पे सामने है। इक्तसादी पॉलिसी हो या इत्तेमा मिल रहा हो या कोई और पॉलिसीज हो, और अगर स्ट्रेटेजिक डायलॉग हो रहे हैं तो उसमें भी जो है शहबाज शरीफ को नहीं बुलाया गया। खाना जो है ट्रंप ने जो है फील्ड मार्शल के साथ खाया है। और अगर आप अरब बरादर मुल्कों की भी बात करें तो वहां पे भी सबको मालूम है कि खुद हमारे शहबाज शरीफ साहब कहते हैं कि $2 बिलियन की जमानत की बात कर रहे हैं आर्मी चीफ साहब, उस वक्त वो फील्ड मार्शल नहीं थे। तो ये तमाम चीज़ें पाकिस्तान के अवाम के इल्म में भी हैं और अब पाकिस्तान के अवाम समझते भी हैं, लेकिन ये डोल जो है लटका हुआ है कुएं में, देखिए इसमें कितना पानी आएगा और या ये खाली आएगा ड्रम। डोल जो है वो अभी बर वक्त भले इस वक्त बिफोर टाइम होगा। अगर हम ये कहें कि क्या होगा, बारगेन हो सकती है, सौदेबाजी हो सकती है। मैं तो ये समझता हूँ कि कल का दिन इम्पोर्टेंट होगा जब इसहाक डार की वजीर खारजा जो या सेक्रेटरी खारजा जो है उनके अमेरिका के, उनसे मुलाकात होगी। आप ईरान के साथ क्या करने जा रहे हैं, ताल्लुकात, ट्रेड रिलेशनशिप कैसे करने जा रहे हैं। तो ये तमाम चीज़ें पाकिस्तान की इक्तिसादी बहाली जो है अभी हुई तो नहीं है। एक ट्रैक दिखाया जाता है, एक रोशन राह दिखाई जाती है, लेकिन उसके साथ साथ हमें रास्ता भी समझाने की कोशिश की जाती है कि ईरान के साथ आप गैस पाइपलाइन में नहीं जाएंगे, आप फलानी चीज़ में जाएंगे, फलानी में नहीं जाएंगे। चाइना को कंटेन करने के लिए इतना आगे जा सकते हैं, इतना नहीं जा सकते। ये तो पाकिस्तान की अफवाज के हाथों जो एक कारनामा सरअंजाम इंडिया को हजीमत का और उनको हो गया, उससे आलमी सतह पर इंडिया की जो है खारजा हैसियत जो है उसको बहुत बड़ा धचका लगने से पाकिस्तान को कोई स्ट्रेटेजिक जो है ना फवायद मिल गए हैं। वरना तो पाकिस्तान के इससे पहले खारजा अमूर में आइसोलेशन थी और एक तरफा तौर पे प्रोपेगेंडा था कि इंडिया एक बहुत बड़ी ताकत है, लेकिन वो मिलिटरीली जब उनको एक हजीमत उठानी पड़ी उसके बाद का मंजर है जिसमें पाकिस्तान को इंगेज भी किया जा रहा है, डायलॉग भी हो रहे हैं। देखिए ये डायलॉग क्या शक्ल इख्तियार करते हैं और इसके अंदर कौन कौन से फैक्टर इंपॉर्टेंट होंगे और पाकिस्तान का सियासी मंजरनामा कैसे बनेगा। ठीक है, बहुत शुक्रिया शाहीन कुरैशी साहब ने प्रोग्राम के लिए वक्त दिया। नाज़रीन, सीनियर सहाफ़ी तजज़िया निगार शाहीन कुरैशी साहब जी अवां ॻाल्हि ॿुधी, उन्हनि मौजूदा सूरत हाल ते पंहिंजो नुक़्ता नज़र पंहिंजे साम्हूं रखियो। नाज़रीन, प्रोग्राम में वक़्तु पहुतो आहे पुॼाइण जी इजाज़त, अल्लाह ने